ओला चतुर्भुज कहे तुंडरे भावे चतुरी भुजा भावे चतुरी भुजा कुंडल बलय छवि छईली सजा भावे छईली भुजा ब्राह्मण जिते बेले चतुर्भुज पढ़िले नारायण चतुर्भुज बिल्व मंगल कहला ठीक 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 कह से तमें बढ़िया ब्राह्मण ना माने ना चतुर्भुज कहल मो चिंतामणिटी चतुरी भारी चालाखी से चतुरी भुजता हाथ खाना पीना कौथरे किसी अभाव ना ठीक एति बेले ब्राह्मणिया पंझा कहले बारे ए पिंड टिके तो बोपा मुहरे थोई दे ए पिंड टिके थोई दे कला पिंड पिंड बोली के जानी केते गोड़ाई देलो थोई दियो पोथी पुराण सबु भंडक ब्राह्मण कहले जिते टिके पिंड दे बिलमंगल कहला कहला हाँ तमें ब्राह्मणिया पंझा भारी चल लगी हाँ तम घरे खेचुड़ी दब पिंड आम घर अरुआ चाउल नब पिंड कौन आम घर अरुआ चाउल 2-4 किलो लेखे नब तम गाँ डमुणी माइकिना को ये अरुआ चाउल देकी बेतुली बाउंसिया किणव ना तुम छुआ ये चाउल देकी इटिली वाला ठू इटिली खाइबे हे सज्जन मर्गे आपण मानकर बिलुव मंगल आगे बांधव माने कहले अरे पिंड तो फोपाड़ी देलु पानी टिके बोपा को दे तो बोपा आत्मा शांति हो कोला दुनिया रे नाही पोखरी पाटो पानी गोहिरी मोहिरी हे मोहिरी घाटो पानी मोहिरी दुनिया रे नाही पोखरी घाटो पानी मोहिरी मोहिरी हे मोहिरी घाटो पानी मोहिरी आइए सुखिला पिता बड़ बड़ भिखारी ब्राह्मणिया पंजा भारी चल लगे टंका नब बोली गोटे तंबा पात्र रे फंकु लगी जाइछि ए पानी पीले मो बोपा को डायरिया हो अरे दुनिया रे पोखरी नहीं पाट नहीं पानी गोहिरी नहीं नलगुओ नहीं नदी नहीं नाल नहीं मो बापा तो मरी जाइछि ताकू जदि शोष करिवो से पोखरी बंध नदी टिके पानी पी पार तमें मूर्ख गोसई पंझा गोटे पात्री आनी घी बसिकी नेड़िया हो पड़ी एटा सब पीहू पशि जाइए तारी भितर पानी पीले मो बोपा को डायरिया हम मो बोपा जीवन नष्ट हम एगुड़ा हम नहीं गेट आउट गेट आउट गेट आउट कहला ये काले कालब ई साखी काल बैशाखी मेघटा थिला दुलु दुलु दालु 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 करके छेचिला ब्राह्मण माने जीवन विकल रे प्राण बंचेबा जीए जुआडे पाइले छाड़ी की छु एति की पानी बहिला बिल्व मंगल बापा जय मंगल सबडा से पानी स्रोत रे भासी भासी कृष्णावेणी नदी भितरे पइला बिल्व मंगल ब्राह्मण तो लगी चिंतामणि निशा तार आउ कौठे मन ना से जाई पहुँचला नई कूल केमिति पार होगी चिंतामणि पाखक जीव देखुची कहला चमकी पड़ा तटिनी दुई कूल छाड़ी रे दुई कूल छाड़ी रे दुई कूल छाड़ी नील लहरी आभारे क्रोधे
ଧାଏ କରାଳି ଧାଏ କରାଳି ରେ ଧାଏ କରାଳି ଧାଏ କରାଳି ନୀଳ ଲହରୀ ରେ ଧାଏ କରାଳି ଧାଏ କରାଳି। ଯେମିତି ଆପଣଙ୍କ ଏଇ ଘର ପାଖରେ ଗୋଟେ ନଦୀ ବହି ଯାଉଛି ଦେଖିଥିବେ ସେ ନଦୀ ନା କଣ ସାପୁଆ ସକାଳେ ପାଦେ ପାଣି ଦବ ସମୟ ଆସିବ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳକୁ 1.5 ମୁଣ୍ଡ ପାଣି ଯାଉଥିବ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ସେଇଭଳିଆ କୃଷ୍ଣାବେଣୀ ନଦୀଟା ବାଟେ ବାଟେ ଯାଉଛି ଆପଣ ମାନଙ୍କର ବିଲୁଅ ମଙ୍ଗଳ ନଦୀ ବନ୍ଧ କଡ଼ରେ ଠିଆ ହେଇଛି କଲା ନୀତି ଥାଏ କେତେ ନାବ ତ ଆଜି ନାହିଁ ଗୋଟାଏ ମିରଣ ରଙ୍ଗିନୀ ଭଙ୍ଗି ରାଗିଗଲାଣି ବିଲୁଅ ମଙ୍ଗଳ କଲା ହଇରେ ଡଙ୍ଗା ବୁହା ପିଲେ ତମେ କଣ ମରିଗଲ କି ରେ আরে ডঙ্গা বুহা পিলে তুমি মরিগল তোমার কোন সময় হয়নি কি রে আসিবাকু মু তাঙ্কু কহুনি মু ଆମର ତାଙ୍କ ଠେଇ କଣ କାମ ବିଲୁଅ ମଙ୍ଗଳ କହୁଛି କଲା ହଇରେ ଘାଟିଆ ଦଳ ପରେ ଗଲ ମୁଁ ପାରେ ହେବି ତମେ ବେগে ଆସ ପରେ ମରିଗଲ କି কলা নীতি ধায় মু কহুনি দেখুন আন্তি বসু কহিলে কলে নীতি ধায় কেতে নাব তো আজি নাহি গোটায়ে আজি নাহি গোটায়ে কলোলিনী রণ রঙ্গিনী ভঙ্গি দম্ভতুটায়ে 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 দম্ভতু হরে ঘাটিয়া দল আরে শোই পইল কি রে আরে তোমার টাইম হইনি আরে মধ্যে ভারী কষ্ট হেলানি রে মানে নৃসিংহ দাও কষ্ট হয়নি মো রাতে 3টা যাকে গাইবি চিন্তা নাই বিলুয়া মঙ্গল কহুচি চিন্তামণি চিন্তামণি গো দুঃখ পাউছ কান্দি পকাইলানি বিলুয়া মঙ্গল কইলা হে চিন্তামণি তুমি সেপারি মু এপারি সেপারি তুমি মু ये पारी কান্দো নাহি চক্র बाकी गो ভাগ্য হেলানি বাদি বিলুয়া মঙ্গল আখিরে আখিরে লুহ কলা হে চিন্তামণি তুমি কান্দ না তুমি সেপারি রে মু এপারি মু কোন করিবি এ নাউরিয়া ঘাটিয়া বালা তো আসু নাহান্তি মু কেমিতি ଯିବି ବୋଧେ ଆଜି ରାତ୍ରରେ ଭାଗ୍ୟ ସାଥ ଦେବନି ତମ ସହିତ ମୋର ମିଶିବାର ଭାଗ୍ୟ ବିବାଦୀ ହେଇଗଲା କିନ୍ତୁ ମୁଁ ତମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ରେ ଚିନ୍ତାମଣି ମତେ ଯେମିତି ହେଲେ ତମ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ